एकदम क्लियर बता दी छथिन। आई प्रॉपर साइंटिफिक है, तब वो चीज पता चल गई कि ई प्रॉब्लम आवे वाला है, तो ई प्रॉब्लम के हल करे के लिए जेना अपने सब मोबाइल में एगो पासवर्ड लगबी छी ना, फॉर एग्जांपल कोनो मोबाइल के पासवर्ड 1234, जी तो में 4312 दे दियो, 3124 दे दियो, 1111 दे दियो, नहीं खुल सके है, यूनिक कोड है। जी तो वही प्रकार से यदि केकरो जीवन में सैटर्न के ट्रांजिट है, शनि चल रहा है, तो सैटर्न के ट्रांजिट के लिए सैटर्न के एगो फार्मूला बनायल गेल है, सैटर्न के एगो यंत्र बनायल गेल है। तो एस्ट्रोलॉजी के जब भी अपने देखल जैथिन तो प्रॉपर मैथमेटिकल कैलकुलेशन अपने को में मिलते। जी जी सामान्य विद्या न है, हालांकि ज्योतिष बहुते छथिन, समाज में बहुते मिलथिन, लेकिन एकरा यदि अध्ययन करके एहि पर विश्लेषण करके प्रिडिक्शन कयल जाए तो एकदम प्रिडिक्शन फलीभूत होई, जी एकदम क्लियर है, अच्छा सटीक उतरे है। ई कहिया अपने चूँकि अब बाबूजी के देखै छलिए, बाबा सेहो रहथिन ज्योतिष से जुड़ल, जी काका छलखिन हैं, काका छथिन, तो ई सब गोटे परिवार से जो कहिया अपने कोनो जो भविष्यवाणी के लिए भविष्य देखलिए, अब बात मिल गेलै, उ कतेक वर्ष पहले के बात हेतै? हमें क्षेत्र में प्रवेश नियरली एजुकेशन के दौरान रही, एजुकेशन के दौरान, लेकिन प्रोफेशनली यदि कहा जाए तो 1920 से 2019-2020 से हमें संलग्न भेली। संलग्न भेला के बाद में बहुत राजनीतिक व्यक्तित्व सबके, उद्योगपति सबके, उनका सबके कुंडली हमरा सबके घर में उनका सबके रखल रहे है। अच्छा ऑलरेडी वे धैल रहलक, उनका सबके जे भी ओहन कोनो जीवन में समस्या आयलक तो सलाह लै छथिन कि गुरुजी अब कौन आधार से आगे बढ़ल जाए, फैक्ट्री लगावे के तो क्षेत्र में लगाओ कि नहीं लगाओ, अभी रुको, प्लानिटरी पोजीशन बताबी। तो एहने कुछ प्रेडिक्शन हम सब कैली जे नियरली 2019 में एकदम सटीक, व्यक्ति गणमान्य छथिन क्षेत्र के तो नाम खोले में कहीं जी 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 उनको ले असहज होते, पब्लिक फिगर छथिन तो उनका नाम हम गोप्य रखबे, तो सटीक बैठले। जी तो जेना जेना प्रिडिक्शन करत गेली, सटीक बैठत गेली, हम पर कॉन्फिडेंस बढ़त गेले। एगो चीज आरो कहल जाए, खाली किताबी नॉलेज से एस्ट्रोलॉजर नहीं बनल जा सके। अच्छा किताबी नॉलेज अपना जगह पर है, लेकिन वही के साथे साथे अपन इष्ट ईश्वर कुल देवता की कृपा अवश्य चाहिए। तो हर एक व्यक्ति के शरीर में थर्ड आई है, जी सिक्स्थ सेंस है, तो ओकरा अपने जागृत करबे तो बहुत चीज एहन, टाइम ट्रैवल, बहुत चीज एहन आगामी दिन के, देखिए सामान्य भाषा में आभास कह के अपना सब जानी छी ना, जी एगो हाँ नॉर्मल हाँ हाँ आदमी हाँ के